आज जो शिवसेना भाजपा एनसीपी महायुति की जो जीत हुई है जो पिछले ढाई साल में सरकार ने सर्व सामान्य जनता के लिए जिस तरह से काम किया है लाडली बहन से लेके गांव का कोतवाल हो आंगनवाड़ी सेविका हो हमारी बालकताई हो पुलिस पाटिल हो सब समाज के घटकों के लिए ये सरकार ने काम किया है और नांदेड़ की जनता जनार्दन जन जनता जनार्दन ने साथ दिया है मैं पहले सब जनता का मैं शुक्रिया अदा करता हूँ और सभी शिवसेना भाजपा एन सी युति के कार्यकर्ताओं को आभार व्यक्त करता हूँ कि इन्होंने बड़ी ताकत से आखिरी पल तक ये लड़ाई जंग लड़ी है और हंड्रेड परसेंट हंड्रेड परसेंट जो स्ट्राइक रेट रहा है तो मैं धन्यवाद करता हूँ सबको नांदेड शहर का अगले पांच साल में एक चेहरा अलग दिखेगा इसका भौगोलिक स्थान अलग है गोदावरी शुद्धिकरण के लिए माननीय एक नाथ शिंदे साहब ने भी ऐलान मोदी जी की सभा में किया था निश्चित स्वरूप में अगले पांच साल में नांदेड़ एक अलग तरीके से आगे आया हुआ दिखेगा यहाँ का सामाजिक सांस्कृतिक औद्योगिक जो विकास है जो कुछ सालों से कुछ ठप हुआ था वो तो दोबारा आपको दिखेगा और नांदेड़ शहर का महत्व महाराष्ट्र में अलग दिखेगा सोयाबीनला शेतकऱ्याचा अजिबात भाव नाही पहिलं सरकार आपलंच होत भाव वाढलेला नाही शेतकरी तुमच्यावर आशा लावून बसलेले आहेत तुम्ही काय निश्चित सोयाबीनचे शेतकरी असतील कापसाचे शेतकरी असतील ज्वारीचे शेतकरी असतील मी हिंगोलीत खासदार होतो तिकडे हळदीसाठी काम करत होतो शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे यासाठी मी स्वतः काम करत असतो आपल्याला माहित आहे की सभागृहात या संदर्भात प्रश्न विचारत असतो आणि सोयाबीनला निश्चित भाव मिळाला पाहिजे यासाठी यापुढे मी स्वतः सभागृहामध्ये भांडणार आहे बोलणार आहे जे एनसीडीएक्स कमो ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा